ये तवा ना बोल कोई के हां लगा ली तन हेलो का जीरो रहता हमरा के भुलाइए गई रहे दी रोरे पति नहीं के पता बा हम नैयरे आइल बनी 4 दिन हो गए ला काहे ऐसे कहतनी जी हम रोरे के याद ना करी ना बताई कब रोरे के याद ना करना रोरे भले हमरा के भूल गईनी कि अंजू के बियाह हो गल तब भूलने ही में भाल आई बा सुनी ना जनतनी जिगा न रूमा बा न कोलटी वाला रूमा ये बानी आई ना बड़ी देखे के मन करता सच में जी बड़ी मिले के मन करता देखिए हम झूठ नहीं की बोलत इतना याद जानते ही वो वाला जन याद हमारी आवत की ना हो सजनमा याद हमारा आवत की ना प्यार कोइले रहो तू हो याद तू पार मीठी मीठी बतिया बोलते तो हो रहा तो सच में आए ना बहुत मिले का मन कर अरे बैग हाँ मोटा गल बनी पहले से ठीक बा नारे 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 इसे नहीं मत हार के जा ऐसा ठाई बोलाल तारू की दिक्कत हो जाई देख लेना ना हो जी ना क्यों देखला सुना पीछे के परिधान कइनी है कनी है नो जब तारू तारा गम में हमर तारी नहीं खेछिला त ये जी हम का करी हम रौरा गम में देखो तने कितना सुखा तू ने बताओ तू है नहीं आवना तो ने तार के ढेर मच्छर काटे लगी ए जा रहा है जा ए जी जाना तनी अब ससुरा का पानी पियत ना आदत हो गई जी के ना पियत ना पानी नहीं के सेट कर अच्छा छोड़ ना हम याद ना होते ही रो रहे बहुत याद आता रहलू तार पुरानका नंबर पे फोन लगावत तो मोबाइल स्विच ऑफ बतावता हां जी पहिल का मोबाइल भुला गल ना यही से तो तू हमारे से वादा कर रहलू कि ससुरा जाए तो जेऊ जाए तो पहिल का फोन हम ही करब देखिए ज्यादा मत बोले अरे एको बार रोने ना सोचे नहीं कि कम से कम अंजुआ के बियाह होता तो कम से कम पिछूते से तो देख लेती हमरे की झलक लेकिन रौरा हमरे की झांकी मारे ना आईली काम वो जान के देखे जाए जोन जान हमारे से कहत रही कि बस तोहरा खातिर हम बनल बानी हमरा तो यकीने ना होखेला कि तू दूसरा खातिर बन गइल बाड़ू अरे जानता नहीं हम का करी हम मजबूर रहे माई बाबू की इज्जत और प्रतिष्ठा और पगड़ी न झुक के दिल चाहते तूने हमारे जहिया घर से चलल मेहंदी के रंग हमारा उतरे लगल दिल चाहते नहीं खिरोहल ससुरा में जान हो लेके चलो अपना घर तू जब तू हमारे कहीं फोन ना करतो तो जानतो हम कौन गाना सुनत रहनी है कौन जी कि इतना बदल गईलू इतना बदल जईबू यकीन न होला हो ना जी ऐसे कैसे सोच लेनी कि हम बदल जाए अरे बदल रहती तो रोला भी फोन ना करती ये के हटे हो कुछ जी हाँ इधर तने उठा तो अरे भौजी बैठा ना बताओ तनी ये क्या पानी पे चढ़ से बतिया तो बोलता मैं बिरवाई देने सुना अम्मी तो बहुत प्यार करत रही लेकिन रोला सबकी इज्जत की खातिर हम बियाह कर लेनी दूसरा तो आप तो बदल जाए के चाहिए शादी बियाह हो गल तो प्यार ऐसा चीज होला ना भौजी
भले इंसान बदल जिया लेकिन प्यार ना बदलेला। अरे नैयर में हम ई बचपन से कौन प्यार काम के करले। प्यार के मतलब बियाह शादी होल तो बदल जाए के चाहिए। चलो जौन पहले भइल जौन भइल। अब बताओ ससुराल ले तू आइल बड़ू घूमे खातिर आ तहार दोंगा करे के बा आ तू ई कुल तू बा भाई के भौजी। पवरी ना रहे देबू का। सुनी ना रोही रोही याद उनको आवेला ये भौजी कैसे बताई कि दिल सतावता ये भौजी। हे भौजी तू हमार क्रिया खा के को कि केहू काची के से न क्रिया को- हो हम जौन बताई तो मन केहू से न गोबू गाँव समाज कैसे कि सुन ले बन की भौजाई घर फोरन होली ए जगह तो चिकना दे वाली लेकिन जाके लहरा लगा दे वाली। हे भौजी खा कसम की ना को। अच्छा हम केहू से ना कम तू बताओ पहले सच्चाई ए हमरा के। भौजी जगह जोन चट्टिया बा ना टोला पे वो जगह के और इनका से हम कुंवारे में बहुत प्यार कैले रही। सब समझ गई नहीं हम। अब तो शादी बियाह हो गल तो बदले के चाहिए ठीक है तारा। भौजी हम जाते नहीं लेकिन याद रखिए कहियो जान ना तो समझिए कि तू हमार भौजाई ना हम तो ना थे ना। हाँ देखो बिटुइया के हो बाप भाई के बारे में ख्याले ना कोई लहिया कि इज्जत जाई कि पगड़ी रही बतावा भला। ये दीदी काहे बैठा बनी। ये दीदी एगो बात बड़ू ये कौन बात बा एगो बात बा कहली। ये दीदी कैसे कोही कहले कहातो नहीं के रहले रहातो नहीं के कैसन बातें बा। ये दीदी बहुत लाज वाला बात बा जननी। अरे का हो गइल बा खाऊ। बुची आइल बड़ी नु हां आ बोलैनी जतिया गहन तो घूमियन फिरी हम एगो चटवा पके एगो लइका ह ओकर नाम है विशाल आ ओकर ले बतियावत रही। फिर उ खमजे लगली एक खाली तू खमजली त बियाह शादी कई के खदेर गल का हम संग जब बोलावा देखली हनु तो कहने ई के हो तो कहते कि हमार कसम खा त मसई झूठो के कपड़ा पे हाथ धर देनी है। कहनी ठीक बा ना कह ए भौजी एगो बात कही कहबू ना हमर कसम खा कहनी ठीक बा ना कह। ए भौजी हम शादी से पहले इनका से बहुत प्यार करत रही आई गाना गो। गा गा सुनावत रहे बिटिया ये दीदी कैसे अब हम काम करी ई लड़की के आदत ना जाई। ए, हम- कुंवार पे तो कुंवार पे कइलस बियाह होखला पे हमनी के ये इज्जत ना बात रहे हम थी। कहनी है तो कहते यही से हम ना बोलावत रही। तू ही कहत रह बुच्ची के बोलावा बुच्ची के बोलाई हे दीदी बुच्ची के बोलाई ये अब बोला के तो अभी थी कइले बानी। तो हम का जाना तने किया के हसई करी हन अब केहू देखला ना हो गांव मोहल्ला में के देखी से तो कैसे अभी वो छुछुनरिया ना, के केहू हाल देख बहेंगा में भइल बिया काऊ। हमनी के तने में भलाई बानू कि जल उनका के भेज दिहल जाओ ना तो ई पता नहीं खाली ओनी बड़ी भी थोड़े रे जानल गली के भागो बजई हम भाग जेंद तब का तो उन्हें तम तमाइल हो हेना आओ बैठा बैठा का छी आ हेना बैठा ना हम कुछ नहीं कहले हम काहे कहे जाई का कहत हो का भौजी बाप भाई की ना कटवाही पे लागल बड़ू तू ना मनबू ना सुधरबू। अरे तू गलती का कोई बनी। गलती का कइल गलती कोई के कहत गलती का कइल बनी। आ तो भौजी बताई वो गलती का बड़ी का कोई बनी कोनो का मरले बनी गाड़ी देले बनी पिटले बनी भागल बनी देख लो कहलो का सुनो ने मार चरर चरर कइले बड़ू उख मजे ललू त का करैलू भतार के ले काहे कत रहलू ए ओजे रहेला आई ढेर आग फुकले रहला तो बोललू भताल केउ ना भताल बतिया कलू कोनिए में आई ढेर है ढेर करे दीदी भेला तो ओजे रहेला का करे जाइलू। सुनी ना जैसे कि जानत है कि कोई बातें हम नहीं जानत कैसे तो खिस्सा कहल बनू कि सब जुआ खाई के बिलाई भइली भगती उहे हाल बा। ए भौजी मुंह बंद कर अपन देख ली दफा भू हमारे पे बोला जा ना तारा घर में काम नहीं किए जा भैया बुलाओ तन जा अरे सुना है हमारे बतिया ओकरा भी ना डफ ओकरा के डफ देबो हमरा के ना डफ तार कुल रहल हम पागल बनी यही के मारे हम ना बोलत ओकरे नहीं थी रहल बतिया के समझाई हम जा तनी आई जले हमारा बस के बात नहीं खे देखो तनी जतिया ऐसा मुंह लड़ावेली से के बतियाई जी। हे भगवान सच्ची में भौजाई ना आग लगावन होली सन बताओ बहन रही तो छिपा ली आई भौजाई सगरी बता दे। अब भौजाई सगरी बता देलहिया बताई ना बोला ए भौजी कुंवारे के प्यार है बहुत प्यार करी ना उनका ले बहुत त काहे ना उनके भी चलू काहे के बियाह दूसरा घर कइलू हम इज्जत के लाज रखनी राउर की इज्जत के लाज रखनी आयो तो तार भैया के तेबरे कहत नहीं नहीं भैया भौजी भैया से मत कहियो भैया से ना सुन पाइन का कहियन भैया हमरे के
माफ कर दे भौजी, अब कबो ऐसन गलती ना कर। हाँ, माफ कर दे भौजी, अब ऐसा कर तू तो सही कहलू हर बार। ठीक है भौजी, हम जाते जल्दी आओ, खाना खा लो। हाँ, जल्दी आओ, खाना खा लो। अरे जा बिटिया, तार रहन चालिए कहला लूर लुफुतबा मुँहले पे जाई, जैसे तार लूर लुफुतबा ना उ सुधरिया नहीं। इफ हम कह के फोन करके बोला के भेज दे तनी पाहुन के, हम रही ना दे, हमें जा ना रही ना हमारे जा जीव के कबाहट होई। अब आज 2 दिन 4 दिन अइला भइल होखे लागल। अब इनकर हेने फोन ले बतियहन त हेने लुकइहन त हेने परइहन हेने बतियहन। तोरा मुँह हमार वैसन बेटी होखेली सन आ ननद। हे दीदी कुछ बोल देनी का? बोली ना। जैसे लागत कि रोवत इनु कि जैसे लागत कि मार पिटाइल बड़ी उनकर के जैसे मरले बानी जा। ओसे का रोवत त रोवे द, हमरा के गम नहीं की। पलंग पर मुड़ी पटक के जिनयन नु आज करल कहिन हम देख ले, हम कहिन अपन भैया ले, तब हम बताई थे, यही बात पे बोले बोली ना। ई कुल बात हम ना जानत रही। ई त लय कहीं पे के बड़ी छिनार बिया। तब कहा एक नंबर को खिलवाड़ी बिया। ए दीदी रोवो त हमरा सब हमरा डर लागत न, हम तब कहनी त जाय दो। हाथने दिन गोइला हो गेल, तब रस बस गोइला, अब नाइ थी इने त चुपे चुपे हम हे दीदी ई त बतिया हम कोबे समझनिया कि जाय द कुआर पर जौन भइल, लेकिन अब शादी भइला पर उ बदल जाला आदमी। अब पति कैसनो हो, पति परमेश्वर होखेला। आनर को चाहे लंगड़ को चाहे बहिर को, उ त पति परमेश्वर होखेला। जा माई बाबू हाथ बाई धराल हो, जा बसल जाला बैठल जाला का ना। ई संस्कारी लड़की के ई काम हो। एकरा के हम कहत नहीं ना, एकरा के हम हटाई न त उ हट जाई। कोनो ठीक नहीं के, एकरा पे हमरा विश्वास सब नहीं खे। जात तनी जा तनी चाय पानी तू बनाव, गैसा पर बैठा के आइल बनी। हां तो जाके देखो ना तो जरूर जाई। बताओ हो हमारा दम का जानी कैसन निकल गई दम। हम कन त जाय दतना दिन हो गई केहू के कहे से एकर ससुरो के त देखा साल भर ले हो गेल नहीं खसन बोलत भैया बापा माई नहीं खेत बाबू नहीं खन त ए के मार जा तनी घर देखी चाय बनैले बिया कि ना।